जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल म जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। छात्र छात्रा मन स्कूल गेट म ताला लगा के 2 घंटा तक करिन प्रदर्शन। डीईओ, प्रभारी प्राचार्य, शिक्षक ल यथावत रखे के आदेश जारी। मीडिया के कहिन धन्यवाद। शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय किकिरदा प्रभारी प्राचार्य प्रकाश रात्रे अउ विज्ञान सहायक रोहित साहू ल यथावत रखे के मांग ल लेके छात्र छात्रा मन बिहनिया के 10 बजे ले स्कूल गेट म ताला लगा के प्रदर्शन करिन। लगातार 2 घंटा तक छात्र छात्रा मन डटे रहिन हे अउ मीडिया म समाचार चले के बाद ले प्रशासन हरकत म आइस अउ सक्ती डीईओ तत्काल आदेश जारी करत प्रभारी प्राचार्य, शिक्षक ल यथावत रखे के मांग ल आखिरकार मान लिस। स्कूल के सबो छात्र छात्रा मन सबो चैनल के रिपोर्टर मन ल धन्यवाद कहिन हे। दरअसल शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय किकिरदा प्रभारी प्राचार्य प्रकाश रात्रे अउ विज्ञान सहायक रोहित साहू ल यथावत रखे के मांग ल लेके छात्र छात्रा मन डीईओ अउ कलेक्टर ल ज्ञापन सौंपे रहिन हे, जेमा 3 दिन म उचित कार्यवाही नइ होए ले धरना प्रदर्शन के बात कहे गए रहिस। 3 दिन बीत जाए के बाद ले घलोक आदेश जारी नइ होए ले छात्र छात्रा मन आज भड़क गइस अउ बिहनिया के 10 बजे ले स्कूल गेट म ताला लगा के धरना प्रदर्शन चालू करिन। मीडिया म खबर चले के बाद ले प्रशासन हरकत म आइस अउ डीईओ द्वारा यथावत रखे के आदेश जारी आखिरकार करना पड़िस। सीजी पंचायत न्यूज ले रामकुमार मनहर की रिपोर्ट। शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय किकिरदा में पढ़ता हूँ। अभी हम धरना में बैठे थे, अभी न्यूज वाले आए थे, वो लोग हमारे खबर को ऊपर पहुँचाया है, शासन प्रशासन को दिया है, इसीलिए हमारे मांगे पूरा हुआ है, इसीलिए धन्यवाद उसके लिए। मुस्कान बर्मन है, मैं कक्षा 11वीं की छात्र हूँ। मैं शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय किकिरदा पढ़ती हूँ। आज हम लोगों ने धरना प्रदर्शन किया था, उसके लिए यहाँ पर मीडिया वाले आए हैं, उसके लिए मैं धन्यवाद करती हूँ कि हमारा जो धरना था उसके लिए मतलब शासन अपने साथ में आ गए हैं, उसके लिए मैं मीडिया वाले को धन्यवाद करती हूँ।